हरि मोरो लरका अबे है बेथा भर को, सो करोटा राजा लई गयो संवर के। ओ मोरो लरका अबे है बेथा भर को, करोटा राजा लई गयो संवर के। अकेले लरका तुमाऊ नोई। जो तो हमें पता है। लरका हमाओ भी आए, चाहे वो बेथा भर को हो, चाहे दो हाथ को हो, आए तो अपनो। नहीं, अपनो तो आए, लेकिन जो महिलाएं उत्ती सुरक्षा कर सकत बच्चा की, वो जेंट्स नहीं कर सकत। हो सकत कहूँ हाथ दब जाए, कछु भी हो सकत। बाप से बढ़ के कोई सुरक्षा नहीं कर सकत। अरे बा, बड़े होके सुरक्षा करत, लेकिन हल्के से जब वो दूर भगत। अरे जो वा काम गोरी घर को, हाय रे, हाय रे। के 9 महीना हो गए। एक काम करो, जितने ही प्रेम तुम्हें करने उ बालक से, उतने ही हमें करने। अब एक काम करो कि 9 महीना हो गए तो गोरी मई खसर को। मैं खिसको। अरे 9 महीना हो गए गोरी मई खसर को, अरे गोरी मई खसर को। तुम्हारे पेट में तो आंते लो नहीं है, मोड़ी मोड़ा कैसे हो जाए? 9 महीना हो गए गोरी मई खसर को, आए हम आज सफर के। जय हो। बोली, सुनो तो, कह रहे 9 महीना हो गए, अब ना बरको, लेकिन सुनो तो। बोलो। आरी मैं हूँ अबे विपत की मारी हो। अबे ज्यादा दिना को नहीं है वो, बहुत कमजोर है। काहे की विपत की मारी है? मैं हूँ अबे विपत की मारी हो, एक दिना नहीं चलत तुम्हारी। हमारी तो खूब चलत। विपत की मारी हकुन, अब पैसा ना हो। नॉर्मल डिलीवरी भई। तो खाट तरे अजवान धुंधा रही, तुम खां तनक शर्म नहीं आ रही। खाट तरे अजवान धुंधा रही, तुम खां तनक शर्म नहीं आ रही। बे न माने, अजवान धुंधा रही है भाई की, बताओ। अरे मोरे लरका खां, हाँ मोरे लरका खां डर है नजर को। अगर तुम्हारी नजर पड़ जाए वहाँ। हमारी नजर लग नहीं सकत होंगे। बहुत लगत है। अरे मोरे लरका खां, हाँ मोरे लरका खां लेकिन एक काम करो। काम तो हम चार कर देंगे, लेकिन दूर से। कि उठ गई सोर कूगा जो पुच गओ। जैसे पूरे काम तो हो गए। अरे उठ गई सोर कूगा अब पुच गओ, खपरा अजवान को बुझ गओ। जोन वो खपरा अजवान को धरो तो वो ही बुझ गओ, धुआनी लुब गई, अब का कर रही? उठ गई सोर कूगा जो पुच गओ, खपरा अजवान को बुझ गओ। बुझ गओ। ओ तनक फुआ जो लगा लो अतर को। हैं? मंझलो भाई हो। अरे तनक फुआ तुम लगा लो अतर को, अरे हम सो गोरी आए हैं सफर के। ओहो। ओहो। लेकिन उनके श्रीमान जी नहीं माने, वे खटिया पे बैठ गए। वे तो बैठ ही जाते। बोले, "काय मोड़ा तुम्हारी को आ, तनक हमें भी ऊके संगे परने।" बोली, "नहीं मानत तो पर रहो, का करत?" लेकिन वे बोली, "सुनो तो।" ये तो बोलो तो। सूधे परो करो जिन हल्ला हो। बोले, सूधे परो बिल्कुल। और देवता बारे ल्याए पल्ला। अब तुम तो करवटा ना है, ले ले सो फिर। पुन पल्ला कुछ रो जाता। ललना को दिक्कत हो जाए। सूधे परो करो जिन हल्ला हो, स्यानो सो हो जान दो लल्ला। 2 महीना लो नैया रो लो। बोली, अबे नहीं। 2 महीना लो नैया रो लो, कूगा पारी छत पुजोरा जो लो। 2 महीना लो नैया रो लो, कूगा पारी छत पुजोरा जो लो। और बोली के मोड़ा बीच में है, जा कहो कि हमें तुम्हें खटिया पे आ जान दो, खटिया ही तक बहुत है। अच्छा। अब छोड़ा दब ना जावे, छोड़ा दब ना जावे मोरी चुनर को। इन्हें बैठा दो कुर्सी पे। बैठ जाओ, बैठ जाओ। इते नहीं, उते कुर्सी पे। अरे छोड़ा दब ना जावे, हाँ, छोड़ा दब ना जावे मोरी चुनर को, करोटा राजा लई गो संवर के। हो मोरो लड़का अबे है बेसंभर को, करोटा राजा लई गो संवर के। कह रही कि छोड़ा तब ना जावे मोरी चुनर को, अबे लड़का बहुत ही छोटो है। हम तुमसे कह रहे कि बेथा भर को है। लेकिन सुनो तो। सुनाओ तो। धीरज धरो तनक तुम गोरी हो, धीरज धरो तनक तुम गोरी हो, पूरन मनसा कर दो मोरी। शर्म बिल्कुल नहीं लग रही। कि हम कब से तुम लो ठाड़े, हम कब से तुम लो ठाड़े, अरे बिनती कर रहे पाड़े। कब से बिनती कर रहे? अरे हम कब से तुम लो ठाड़े और बिनती कर रहे पाड़े। और तो कछु नहीं होने। तुमसे कब से कह रहे? हम कब से तुम लो ठाड़े और बिनती कर रहे पाड़े। अब डर है नैया कौनऊ ससुर को। अरे अब डर है नैया कौनऊ ससुर को, सो गोरी हम तुम लो आए हैं सफर।